नवागढ़ सीट ले कांग्रेस प्रत्याशी गुरु रुद्र कुमार के गाड़ी म अज्ञात आरोपी मन पथरा फेंक के करिन हमला। पुलिस ह करत हे मामला के जांच। बेमेतरा जिला के नवागढ़ इलाका में काली कांग्रेस प्रत्याशी गुरु रुद्र कुमार के गाड़ी में पत्थर फेंके के घटना सामने आए हे। ये मामला में जैसे ही सूचना मिलिस, गुरु रुद्र कुमार के कार्यकर्ता मन तत्काल पुलिस में शिकायत दर्ज करा के आरोपी ला गिरफ्तार करे के मांग करिन। बता दन कि नवागढ़ थाना क्षेत्र के झाल गांव में प्रचार के दौरान गुरु रुद्र कुमार की गाड़ी में कुछ स्थानीय व्यक्ति मन पत्थर फेंक दे रहिन हे। हालांकि ये घटना में कोई भी व्यक्ति ला कोई चोट नहीं लगे हे या कोई हताहत नहीं हो हे, लेकिन घटना गंभीर माने जात हे, काबर कि चुनाव के दौरान एक प्रत्याशी के ऊपर हमला होना पुलिस बर भी एक चुनौती के मामला हवे। गुरु रुद्र कुमार के कहना है कि उनखर ऊपर जौन भी हमला करे हे, ओखर इरादा खतरनाक हो सकत हे। एखर सेती पुलिस ला ए बात के जानकारी देना जरूरी रिहिस हे, ताकि पुलिस ह उपयुक्त सुरक्षा प्रदान कर सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।